पेशावर जे पुलिस लाइन्स में मस्जिद अंदर थियल आपघाती धमाके जे शहीदनि जो अंग वधी 93 थी वियो। 221 ज़ख़्मियुनि जो इलाज जारी। शहीदनि जा लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले। सिक्योरिटी हाई अलर्ट। KPK में हिक ॾींहं जो सोग, क़ौमी झंडो बि निवियल। सेनेट में पेशावर में थियल दहशतगर्दी वारे वाक़े ते बहस। सेनेटर्स पारां पेशावर हमले जी जांच पार्लियामानी कमेटीअ ज़रिए कराइण जो मुतालबो करे छॾियो। पीपल्स पार्टी सेनेटर अज़हर अबानी चयो आहे त पार्लियामेंट खे एतमाद में वठण खां सवाइ TTP खे ॾे भरण ॾिनो वियो, ॻाल्हियुनि बाबति बि आगाह न कयो वियो। इंतिहा पसंदनि सां ॻाल्हियुनि जे अमल खे आउटसोर्स कयो वियो। पार्लियामेंट जो गॾियल इजलास घुराए दहशतगर्दीअ जे वाक़िअनि बाबति बहस कराए वञे। इस दहशतगर्द का जो अजाब आया हुआ है, इस दहशतगर्दों को जड़ से उखाड़ने के लिए अपनी कोशिशें जारी रखें। हम यही चाहेंगे इलेक्शन कमीशन कि वो जल्दी से अगले मरहलों की तरफ जाए और जो भी अक्सरियत हासिल करे। किसी के नाम के आगे मेयर नहीं होता। कराची शहर की आवाम जिसको चाहेगी उसको वो इलेक्ट, उन्होंने अपने वोट दिए, अब वो मेंबर्स को करें कि उसको इलेक्ट करते और आगे जाके हम सिर्फ ये जरूर कहेंगे कि हमारा ट्रैक रिकॉर्ड है। तो आप ये कहना कि जी बस मैं कैमरा 4 लगा दूं, इस वक्त भी कराची में बाकी शहरों से ज्यादा कैमरे कि जी वो एक नाम की खातिर की जी मैंने सेफ सिटी कर दिया और मैं अनाउंस कर दूं और लगा दूं, वो मैं नहीं करूंगा। मैं वो चीज करूंगा जो इस शहर के, इस सूबे के, इस मुल्क के लोगों का टैक्स का पैसा है वो प्रॉपर खर्च हो जाए। मुल्क जे इस्तेहकाम लाइ दहशतगर्दनि खे शिकस्त ॾियणु ज़रूरी आहे। दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में कामयाबी मिलियूं आहिनि। वॾे वज़ीर मुरादिल छा चयो आहे त कराची में चूंडूं पहिरीं थी वञनि हा त पीपल्स पार्टी खे अञा बि वधीक सीटूं मिलनि हा। मुंहिंजी ख़्वाहिश आहे त कराची जो मेयर पीपल्स पार्टी जो थिए। सिंध में तारीख़ जी सभ खां वॾी ॿोॾ आई। 20 लख मुतासिरनि खे घर ठाहे ॾियणा आहिनि। फाइनेंसिंग जो इंतज़ाम करे रहिया आहियूं ऐं कम बि शुरू कयो आहे। तोशाखाना केस में इमरान खान ते फर्द जुर्म 7 फरवरी ते लागू थींदो। इस्लामाबाद जी अदालत फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। तोशाखाना केस में तलबीअ बावजूद इमरान खान ज़ाती हैसियत में पेश न थियो। इमरान खान जे वकील संदसि मेडिकल सर्टिफिकेट पेश कयो। ॿियनि 2 केसेस में इमरान खान जी ज़मानत में 10 फरवरी ताईं पार। IMF वफ़द जूं इस्लामाबाद में पाकिस्तानी अमलदारनि सां ॻाल्हियूं जारी। IMF वफ़द मुआहिदे जे शर्तुनि ते अमल करण जो मुतालबो करे छॾियो। टैक्स उगाड़ी जा रखियल हदफ़ ऐं निजकारी वारे प्लान ते बि अमल करण जो मुतालबो। पाकिस्तानी वफ़द IMF खे शर्तुनि ते अमल जी ख़ातिरी कराए छॾी। वक़्तु ॾियण जी दरख़्वास्त। बलोचिस्तान जे वक्ती गवर्नर जार मोहम्मद जमाली ऐं सेनेटर सना जमाली जी वज़ीर आज़म सां मुलाक़ात। शहबाज शरीफ़ चयो आहे त बलोचिस्तान जी तरक़ी हुकूमत जी पहिरीं तरजीह आहे। सूबे जे महरूमनि खे मुआशी तरक़ी ऐं नौजवाननि खे मौक़िया फराहम करे ख़त्म कंदासीं ऐं सूरतहाल खे बहितर बणाईंदासीं। नेपरा इलेक्ट्रिक जी बिजली 10 रुपया 80 पैसा सस्ती करण जी मंज़ूरी ॾेई छॾी। कराची इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी 10 रुपया 26 पैसा घटिताई जी दरख़्वास्त कई हुई। नेपरा ॿियनि डिस्कोस लाइ बिजली 2 रुपया 32 पैसा फी यूनिट सस्ती करण जी मंज़ूरी ॾिनी। वापेदारनि खे फरवरी वारे महीने में रिलीफ मिलंदो। चौधरी शुजात हुसैन काफ लीग जो सदर बरक़रार। इलेक्शन कमीशन फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। चौधरी शुजात हुसैन खे हटाइण वारो काफ लीग जे सेंट्रल वर्किंग कमेटीअ जो फ़ैसिलो गैर कानूनी करार ॾींदे रद्द करे छॾियो। इमरान खान खे पार्टी चेयरमैनशिप तां हटाइण वारे केस में इलेक्शन कमीशन धुरियुनि खे नोटिस जारी करे छॾिया। PTI KP में 90 ॾींहं अंदर चूंडूं कराइण लाइ पेशावर हाई कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। PTI दरख़्वास्त में इस्तदा कई आहे त असेंबलियूं टोड़ण खां पोइ 90 ॾींहनि अंदर चूंडूं कराइण लाज़मी आहिनि। इलेक्शन कमीशन चूंडुनि जी तारीख़ मुक़रर करण लाइ KP जे गवर्नर खे ख़त लिखियो, पर गवर्नर का बि तारीख़ न ॾिनी। आतिफ खान चयो त वक़्त ते चूंडूं कराइण आइनी ज़रूरत आहे। ख़बर नाहे त PDM इलेक्शन छो नथी
कराए ऐं भॼी रही आहे। इमरान खान इल्ज़ाम खान आहे, रुगो इल्ज़ामनि जी सियासत कंदो आहे। पीटीआई जे IMF सां मुआदे सबबि महांगाई थी। सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह चयो आहे त सिंध में अमन अमान जी सूरतहाल खे लाड़काणो पुलिस पारां मुबैना मुक़ाबले में ॾोहारी ॼाणाए मारियल नौजवान जे वारसनि जो नए देरे में सखर लाड़काणो रोड ते धरणो। वारसनि मूजिबि नौजवान शौकत मेमण खे पुलिस 3 ॾींहं अॻु गिरफ़्तार कयो हो, जंहिंखे राति कूड़े मुक़ाबले में मारियो वियो आहे। ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे, ॿियनि खे बि ज़ाहिर कयो वञे। अकरी चौदगी में पैसनि जी ॾेती लेती तां नौजवान क़तल। ॻोठ गुलण बुर्दी में कर्ज़ वापसि न ॾियण तां जवाबदार लठियूं हणी नौजवान नूरल बुर्दी खे क़तल करे छॾियो। मेहर वेझो ॻोठ जाफर चांडियो में सगावती तकरार तां क़तल थियल भाउ ऐं भेण जा लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले। ज़ख़्मी थियल 5 ॼणा लाड़काणे मुंतक़िल, 1 ॼणो गिरफ़्तार। केस दाख़िल न थियो। गुज़िरियल ॾींहुं सोटनि विच में सगावती तकरार तां झेड़े में भाउ ऐं भेण क़तल थिया हुआ। मलिर जी क़दीम सिंधी वसंदनि में गुज़िरियल 2 ॾींहनि खां बिजली बंदि, रहवासी परेशान। गुलिस्तान जोहर ब्लॉक 9 जे सिंधी वसंदी धणी बख्श ॻोठ, राशिदी ॻोठ, बख्तावर ऐं न्यू बख्तावर ॻोठ जी बिजली गुज़िरियल 2 ॾींहनि खां बंदि पियल। रहवासियुनि जो चवणु आहे त बिजली बहाल न थी त सख़्त एहतिजाज कंदासीं।